दिना शाह के फर्जंद सैयद अहमद के ॿियो पुटु सैयद धनी दिना शाह हो, जंहिंजो फर्जंद सैयद इब्राहिम शाह जाम निज़ामुद्दीन उर्फ़ जाम नंदी समी सिंध जे हाकिम जे वज़ीर आज़म दरिया ख़ान जो दोस्त हो ऐं उन वक़्तु चांगनि जी बग़ावत खे ख़तमु करण जी मुहिम में हू शहीद थी वियो। संदसि मज़ार खानोद तहलके कोटरी जे भर में आहे। सैयद इब्राहिम शाह के ॿ फर्जंद हो, हिकु सैयद बदरुद्दीन शाह हो, जंहिंजो पोटो सैयद हैदर हिकु मशहूरु मरूफ़ सिंध जो आलिम, क़ुरानी हाफ़िज़ ऐं साहिब तरीक़त बुज़ुर्ग हो। मखदूम बिलावल जे ख़ासि ख़लीफ़नि मां हिकु हो, जंहिं मखदूम बिलावल सां गॾु समय घराने जे सिंधी हाकिमनि जे इक़्तिदार खे लुॾंदड़ ॾिसी शाह बेग अरगून जी मुख़ालिफ़त में आख़िरी कोशिशि कई। सैयद मोहम्मद मीरा जौनपुरी जॾहिं अफ़गानिस्तान ॾांहुं सिंध मां लंघे वञी रहियो हो ऐं पंहिंजी महदूई तरीक़े जे इरशाद बि कंदो थिए वियो, तॾहिं शाह हैदर जे तरफ़ां उन जी खुली मुख़ालिफ़त थी, जंहिंमें चवण में अचे थो त मखदूम साहब जे रस्त जूं ॿेड़ियूं ॿुॾी वयूं। सैयद साहब रही तहरीक में सिंधी इक़्तिदार लाइ ख़तरो महसूसु कयो हो, उन करे ई उन जी मुख़ालिफ़त कई हुआ। सैयद हैदर अली जे ॻोठ में 4 शोबा रोज़ सूमर 937 हिजरीअ में वफ़ात कई ऐं संदसि मज़ार बि उते आहे, जिते साल ब साल उन जी तारीख़ ते मेलो लॻंदो आहे, जंहिंमें आसपास जा हज़ारे माण्हू ज़ियारत लाइ अची ख़तमे में शरीक थियनि था। मसनद जो हाणोको जाइ नसीन हिन किताब जो लिखंदड़ आहे। सैयद इब्राहिम शाह जो ॿियो फर्जंद सैयद धनी दिनू शाह हो, जंहिंजी औलाद खे ॻारा सैयद करे सॾींदा आहिनि। हिननि जा पोयां लॾे वञी कोटरी में वेठा, जिन मां सैयद अली अकबर शाह मरूफ़ थी गुज़रियो आहे। उन्हनि मां सैयद कबीर शाह लस ॿेले वारो मशहूरु शाइर बि पैदा थियो, जंहिंजी मज़ार उथल जे ॻोठु लस ॿेले रियासत में आहे। मथे ज़िक्र कयल मुख़्तसर तारीख़ मटियारी ख़ानदान जे सैयदनि जी नाज़रीन जी वाक़िफ़ियत लाइ तारुफ़ तौर पेश कई वई आहे। शाह अब्दुल लतीफ़ उन ई ख़ानदान जो फ़र्द हो। हू साहिब सैयद शाह हबीब जो फर्जंद हो ऐं 1102 हिजरी मुताबिक़ 1689 ईस्वी में तहलके हाला जे ॻोठु भईपुर में ॼाओ। संदसि ॼमण वारे हंधि पुरानी नसीरवाह जे कप ते लोंग फ़क़ीर खेरपुर रियासत वारे जे ठहिरायल मस्जिद अञा ताईं मौजूदु आहे। शाह साहब शाह अब्दुल करीम बुलरी वारे जे फर्जंद शाह जमाल जो परपोटो आहे। हिन इब्तिदाई तालीम ऐं तरबियत पंहिंजे ॻोठ में वरी जॾहिं मकानी मुला ऐं मौलवी